पत्रकार मन ऊपर होवत लगातार दमनात्मक कार्यवाही के विरुद्ध अउ बीजापुर मामला म पत्रकार ला प्रताड़ित करइया अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई करे के मांग म छत्तीसगढ़ कांकेर श्रमजीवी पत्रकार संघ ह कलेक्टर ला ज्ञापन सौंपिस। बीजापुर म ओडीएफ गड़बड़ी के संबंध म खबर प्रकाशन करे ले उहां के पत्रकार मन ले जिला पंचायत सीईओ अभद्र व्यवहार कर अउ कार्यालय म ही बंद करके पीटे के धमकी दिए रहिस। एकर संग आठ पत्रकार ला धमकाए वाले उक्त अधिकारी के विरुद्ध कार्रवाई के मांग छत्तीसगढ़ श्रमजीवी पत्रकार संघ के द्वारा करे गए हे। पूरा मामला ला ध्यान म रखत हुए पत्रकार सुरक्षा कानून के प्रक्रिया ला आघू बढ़ाए के मांग करे गए हे। बस्तर संभाग में पत्रकार बहुत ही विपरीत परिस्थितियों में काम करते हैं और उसके बाद भी यहाँ के जो प्रशासनिक अधिकारी हैं, एक तो पत्रकारों से दुर्व्यवहार कर रहे हैं, हमको फील्ड में भी जान का खतरा उठा करके कवरेज करने जाना पड़ता है। न सिर्फ बस्तर की बात है, प्रदेश के अन्य भागों में भी पत्रकारों के साथ में दुर्व्यवहार किया जा रहा है, पत्रकारों का दमन किया जा रहा है। इस बात का विरोध करते हुए छत्तीसगढ़ श्रमजीवी पत्रकार संघ के तत्वाधान में आज सभी जिले में, छत्तीसगढ़ के सभी जिलों में मुख्यमंत्री के नाम ज्ञापन सौंपा जा रहा है, जिसमें पत्रकारों को सुरक्षा देने, पत्रकार सुरक्षा कानून के बारे में बात करने और जो भी अधिकारी या जो भी तत्व हैं जो पत्रकारों का हौसला तोड़ रहे हैं, उनके खिलाफ कार्रवाई करने की मांग की गई है।